गर्दन जो दरिया। मासी ही तोखे अजायो छितो था कर, तोखे जितरा पैसा खपन सुभाणे मां तोखे ॾींदुसि, तू सॼो सामान वञी वठी अच। बिस्मिल्लाह सत बिस्मिल्लाह। असांजा भाग भला जो अती पाजा पैर मुबारक भरे असांजे न घर में अची पहुतिया। जादो अंदर को पलंग पखेड़ त अती पलथ बनी वे। मां हिते वेहण लाइ न आई आहियां, कुंज खे हिते छॾण आई आहियां। अदी कुंज त असांजी अखियुनि ते, पर छा कयूं, हिन जो घोट हिते अचण लाइ राज़ी कोन्हे। हू तव्हांजो पुटु आहे, तव्हांजो चवण न वठंदो त पोइ असीं कीअं सम्झाए सघंदासीं? मुंहिंजी भेण, मां पंहिंजे मिठल पुट खे त मां घुराईंदुसि घुराईंदुसि, पर जेको न तो मूंसां वाइदो कयो हो, थोरो इहो ॿुधाए त उन जो छा थियो? हाणे रुगो मूंखे इहो ॿुधाए त रुगो हिनखे ख़ाली ईअं वठी आई आई या हिन जे खाइण जे लाइ या चुगाइण जे लाइ को दाणू बि खणी आई, या ख़ाली वेठा हुनखे चुगाईंदासीं या रुगो गुटरकू पिया कंदासीं? अदा सुभाणे अकबर शहर वेंदो, कुंज जा जेके बि पैसा आहिनि उनजो अलॻि अकाउंट खोलाए उन में ट्रांसफर कराए छॾींदो। जीअं न ज़मीन खे उॾायो अथई, ईअं ई रहियल पैसा फूके छॾिजां। अदी उन्हनि पैसनि खे असीं फूकियूं या उन्हनि पैसनि खे पंहिंजी झोलीअ में रखी वेही दौर कयूं, उहो असांजो कमु। तूं रुगो पंहिंजो फर्ज़ पूरो कर बस। असां पंहिंजो फर्ज़ पूरो कयूं पिया, पर तव्हां पंहिंजे फर्ज़ में कोताही कोन पिया कयो। इन खां पहिरीं रुगो हिते कड़क कड़क नोट अचनि, रुगी फड़फड़ा हुजे फड़फड़ा कड़क नोटनि खे ॾिसण जे लाइ त असीं सिकी विया। अदी हाणे तूं ख़ैर सां छोकिरी खे छॾ हिते, तूं भली वञ। वेहण जी सलाह तोखे कईसीं, हाणे तूं पाण नथी वेही त तुंहिंजी मर्ज़ी, भले हाणे तूं हल। पिरियां जी याद सताए त छा करियां, हा हुन जो प्यार रुलाए त छा करियां, पिरियां जी याद सताए त छा करियां। राणी, यह कावड़ ऐं क्रोध हिकु बीमारी आहे, पंहिंजे दिलि मां कढी छॾ त ज़िंदगी सुखी गुज़रंदई। पहिरियां ख़ुशियुनि जी तलाश में हुयसि त मूंखे हर वक़्तु दुख मिलिया, हाणे त मुंहिंजी दिलि कठोर बणिजी चुकी आहे ऐं ॿियनि खे दुख ॾियण सां मूंखे ख़ुशी मिलंदी आहे। छा तो ज़िंदगी में कंहिंसां बि प्यार नाहे कयो? प्यार लफ़्ज़ खां मूंखे हाणे नफ़रत थी वई आहे ऐं मुंहिंजी दिलि में सिर्फ़ ऐं सिर्फ़ इंतकाम जी पाह आहे। तूं हिकु औरत आहीं, मर्द खां छा इंतकाम वठंदी आहे? हा मां औरत आहियां ऐं जॾहिं औरत इंतकाम ते लही अचे त उहा मर्द खां बि वधीक ख़तरनाक बणिजी वेंदी आहे। तूं कुझु बि नथी करे सघीं। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ अॼु मां तोखे खुलम खुला ॿुधायां त मां तुंहिंजे ई भाउ खे पंहिंजे इन्हनि हथनि सां ई ज़हर ॾेई मारे छॾींदसि। तूं भले पंहिंजे भाउ मल्हार खे होशियार करे छॾ। ही तूं छा थी चईं? तुंहिंजो दिमाग़ त ख़राब नाहे थी वियो? तूं पंहिंजे मुड़ुस खे ज़हर ॾींदी आहे? जंहिं कॾहिं बि मूंखे ज़ाल जो दर्जो नाहे ॾिनो, उहो मुड़ुसु छा जो थियो? मल्हार मुंहिंजो मुड़ुसु न पर मुंहिंजे ई भाउ जो कातिल आहे, कातिल। ऐं मां पंहिंजे भाउ जे कातिल सां कॾहिं बि ज़िंदगी गुज़ारे नथी सघां। इन जे करे मां तोखे आगाह थी करे छॾियां। इन जे करे
तूं वरियाम सां लाऊं लहण जा ख्वाब छॾे ॾे। इहो ई मुंहिंजो शर्त आहे। जेकॾहिं तूं मल्हार जी ज़िंदगी चाहीं थी त न त मां मल्हार खे ज़हर ॾींदसि ऐं उहो उन ॾींहुं ॾींदसि जंहिं ॾींहुं वरियाम सां तुंहिंजो निकाह थींदो। मूं सोचो हो त तूं सुधरी वई आहीं, पर न, इहा मुंहिंजी सोच ई ग़लति हुई। अॼु अचे अदा मल्हार त सॼी हक़ीक़त मां उन जे अॻियां थी रखां। मां बि त इहो ई थी चाहियां त तूं मल्हार खे हक़ीक़त ॿुधाए, पोइ मां बि ॾिसां थी त मल्हार तो ते केतिरो यकीन थो करे। राणी मूं घणो दरगुज़र कयो, पर बस अॼु अचे अदा मल्हार त मां उनखे ॿुधाईंदसि त तूं छा थी चाहीं। तूं छा थी सम्झे त मल्हार तुंहिंजी ज़ुबान ते यकीन कंदो? मल्हार मुंहिंजी ज़बान जे मथां इतबार करे या न करे, पर मां तुंहिंजे मक़सद में तोखे कामयाब थियण कॾहिं कोन ॾींदसि। तूं कुझु बि नथी करे सघी ऐं इहो कमु मां तॾहिं कंदसि जॾहिं तोखे वनवाह में विहारियो वेंदो ऐं तूं वनवाह छॾे पंहिंजे भाउ खे ॿाहिरि तड़पंदो न ॾिसी सघंदीअ। जीअं मूंखे मुंहिंजे भाउ जी क़बर जी बि ख़बर नाहे, तीअं ई तोखे तुंहिंजे भाउ जो लाश बि न ॾेखारियो वेंदो। माई साणी सुभाणे नओं चंड थींदो। सुभाणे या ॿिए ॾींहुं असां बुकी विझंदासीं। हाणे तुंहिंजे मथां इहो बार आहे त तूं सॼे ॻोठ वारनि खे सॾु ॾे। बुकीअ जो सॼो कमु बि तुंहिंजो कमु आहे ऐं रोज़ हिन घर में सेरा चवण बि तुंहिंजो कमु आहे। तूं जेतिरा पैसा घुरंदीअ न उहे तोखे मिली वेंदा। बाक़ी कंहिं कम में खोट थियण न घुरिजे। अदा सावण का बि खोट कान थींदी। अलाह कंदो सभु कुझु धूमधाम सां थी वेंदो। असल अहिड़ो न सॼे ॻोठ खे ॾंदे आङिरियूं अची वेंदई। नानी सियाणी तूं को बि उल्को न कजां, तोखे मुंह घुरी मिठाई मिलंदी। बाबा तोखे मुंह घुरी मिठाई मिलंदी। ऐं हा नज़ीरा, तूं पंहिंजो मुंह 2-3 ॾींहं सिधो रख। जेकॾहिं तूं इहो पंहिंजो मुंह सिधो रखंदीअ न त असांजे मथां भलाई थींदी। माण्हू तुंहिंजो सुगल मुंह ॾिसी छा चवंदा? चाचा तूं परेशान न थी, मां अदा ॾिना पोइ करे छॾियो आहे। हो मूंखे वठण लाइ अची वेंदो, मां हली वेंदसि होॾां। तव्हां ते कोई बि बार कोन पवंदो। राजाई तोखे असां वञण कोन ॾींदासीं। छो मूंखे तव्हां ज़बरदस्ती रोकींदो छा? घटि में घटि तोखे मुंहिंजी शादी ताईं हिते रहणो पवंदो। ही त चाहे इहो थी न त तुंहिंजी शादीअ में रुख न थिए। मूं ईअं नाहे चयो, तव्हां ॼाणो त तव्हांजो कमु ॼाणे। बाक़ी ज़बरदस्ती मूं मथां फैसला न मड़ियो। जेकॾहिं तूं 5 ॾींहं ते रहंदीअ त छा तूं मरी वेंदीअ? मां मरां या जियां, हाणे मां हिन घर में हिकिड़ो मिंट बि न रहंदसि। चङो हाणे मां बि ॾिसां ये तो वारी कुंथर भा कीअं पेटा वठी वई। अदा तव्हां पाण में न विड़ो, मां नज़ीरा खे सम्झायां। सिज ओला का उभरी सघे थो, पर हीअ कोन सम्झंदी, कॾहिं बि न सम्झंदी। जॾहिं ख़बर बि अथव त पोइ मुंहिंजी पचर छॾियो छो नथा? असांजो गो बि चढ़ी वेंदो भाॼाई, बाक़ी तो असां सां कान रहाई। तुंहिंजो चवण आहे त राणी मूंखे ज़हर ॾींदी। अदा तूं मूं मथां भले यकीन न कर, पर राणी इन इरादे सां हिते आई आहे। पर अदी मूंखे ज़हर छो ॾींदी? चए पई त मां पंहिंजे भाइरनि जो पलांद करण हिते आई आहियां। न भेण, राणी मूंखे ज़हर नथी ॾेई सघे। अदा इन में तूं मुंहिंजी ज़बान जे मथां एतबार छो नथो करीं? भरे भरे कन पंहिंजे भाउ जा मुंहिंजे खिलाफ़ भरे छा कंदो? वध में वध मारींदो। उहो त अॻ में बि मारींदो हो, हाणे बि मारींदो। न राणी, मां हाणे कॾहिं बि तुंहिंजे मथां हथ कोन खणंदुसि। आखिर केतिरो तूं सबुर कंदे? रोज रोज सदोरी कूड़ हणी। मां कूड़ कान पई हणा। बाक़ी कहिड़ो सच आ जेको तूं मल्हार खे ॿुधाई पई? तो पाण त चयो हुयो त मां मल्हार खे ज़हर ॾींदसि। तौबा तौबा, जेकॾहिं कूड़ हणण सिखे न त कोई तोखां सिखे। कूड़ी मां न,
पर तू आहीं। मूं चवाई थी बात बंद कर। रानी बस अदी बस। मूं तोखे केतिरा दफ़ा चयो आहे त राणीअ सां ईअं न ॻाल्हाईंदी कर। तूं राणीअ सां जहिड़ो पई करे। अदा तू हिन जे धोखे में न अच। ही तो सा प्यार नथी करे। पर मां त राणीअ सां प्यार थो कयां। अदा मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन कर। मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार छो नथो करी। ते हीअ तोखे ज़हर ॾेई मारे छॾींदी। मुंहिंजी भेण जेकॾहिं न मूंखे राणी ज़हर ॾिनो त मां उहो ज़हर खिलंदे खिलंदे पी वेंदुसि। ॾिस मुंहिंजा भाउ, अञा बि वक़्तु वियो नाहे। बस हाणे बस वधीक वात न आण। मां राणीअ जे खिलाफ़ हिकु लफ़्ज़ बि कोन ॿुधंदुसि। वञ। इहो ई त मां चाहियां पई। कोई दिल में वेर रखे तो कह जो कह साचा, कह जो कह साचा। ये दुनिया दर्दन जो दरिया, ये दुनिया, ये दुनिया, ये दुनिया दर्दन जो दरिया, दर्दन जो दरिया, दर्दन जो दरिया। अल्लाह साईं मुंहिंजे भाउ जे सिर ॾे ख़ैर कजाए। तू हुनखे पंहिंजी पनाह में रखजाए। प्यार करे तो कोई कहसा, को आहे शकी गुमराह, को आहे शकी गुमराह। हिननि जे करे मूं गोराम सां तेज़ थी ॻाल्हायो। उहो बि कावड़जी हलियो वियो आहे। गूंज खे अदा वारनि वटि छॾे आयसि। हाणे तव्हां ॿुधायो त दुआ जो छा कजे? मां त चवां थो बानो बेगम, गोराम खे परचा हेॾां वठी करण जी का बि ज़रूरत न आहे। दुआ खे होॾां छॾे अच। न बाबा जानी, मां होॾे न वेंदसि। जेकॾहिं तव्हां मूं मां बेज़ार आहियो त मूंखे अलॻि घर वठी ॾियो। पैसा असां वटि ठहनि था छा जो तोखे अलॻि घर वठी ॾियूं? अमा कूंज खे बि तो पंहिंजो हिसो ॾिनो अथव, पोइ मूंखे छो नथा ॾियो? कूंज खे हुनजो हिसो ॾेई असां सबक़ सिखी विया आहियूं। तोखे त हाणे हिकु रुपयो बि न ॾींदासीं। तूं पंहिंजो सामान ॿध ऐं गौराम ॾे वञ। तोखे हुते वसाई सिधो कंदी। असांजे वस जी ॻाल्हि न आहे। मां उन घर में न वेंदसि, न वेंदसि। पंहिंजे मुड़ुस खे छॾे तूं सॼी ज़िंदगी हिते रहंदी छा? मां गोराम खे मञाए हिते वापसि वठी ईंदसि। न पुट, गोराम खे वापसि वठी अची हिते रहण जी का बि ज़रूरत न आहे। बाबा तोखे होॾां वञणो पवंदो। बाबा जानी, हिन जो मक़सदु आहे त तव्हां मूं मां बेज़ार थी पिया हो। तव्हां मां बेज़ार न आहियूं पुट। सॼो ॻोठ असां ते आङुरी थो कनि। चवनि पिया त इन खां त बहितर हो त अकबर ख़ान पंहिंजी नियाणियुनि जूं शादियूं ई न कराया। ठीकु आहे बाबा जानी, जेकर तव्हांखे असां खां वधीक माण्हुनि जे खिल जी परवाह आहे त पोइ मां अॼु ई वापसि गोराम वटि वञा थी। इहो तुंहिंजो सुठो फ़ैसिलो आहे, पर हुन ते अमल कजां। ॿाराणी ॻाल्हि सम्झी टारे न छॾजां। कोन टारींदसि, अॼु ई वेंदसि। हाणे त ख़ुशि थी आओ न। हिननि जे ॾुखनि खे ॾिसां थो बानो बेगम, सोचां थो सॼी ज़िंदगी हिननि खे पाण सां गॾु रहाए छॾिया। पर छा कयां, दुनिया जो दस्तूर आहे। असांखे दुनिया सां गॾु हलणो पवंदो। अदा मूं तव्हांखे पहिरियां ई चयो हुयो त हिन दिलबर वारनि जो दिमाग़ हद खां वधीक ख़राब आहे। ये इज़त जी ज़बान कॾहिं बि कोन सम्झंदा जेसी ताईं इन्हनि खे लठ कोन लॻंदी। हा मुंहिंजा भाउ, तूं सही थो चई। हू फसल जी पोखाई खे हक़ जी माखी सम्झी वेठा आहिनि ऐं बग़ैर तकलीफ़ जे बटाई कई खयूं वेंदासीं। शायदि उन्हनि खे इहा ख़बर न आहे त थूअर कॾहिं अन्न न आहिनि ॾींदा जेके पेट भरण जे लाइ कमु अचे। तॾहिं दादा चवां थो, मूंखे अदा मल्हार खे इजाज़त ॾियो त शमू वारनि खे साण खणी उन्हनि खे गिदड़ जीअं डोड़ाए डोड़ाए हित मारियूं।
पोइ उन्हनि खे ख़बर पवंदी त घणे 20 100 बस सिर्फ अदी जी शादी थी वञे, खैरन जा ये 4 ॾींहं गुज़री वञनि, पोइ उन्हनि जाबुलनि तोड़नि जी जंगुनि में रसा विझी ऐं नक में नाकेली विझी सॼे ॻोठ में घुमाईंदासीं। बस सिर्फ कुछ ॾींहं सब्र कयो, खैरन सां अदी जी शादी थी वञे। जेकॾहिं तकड़ कंदासीं न त शादी रुकजी वेंदी। अदा उन्हनि खे अहिड़ा त सुका धक्का हणंदासीं जो हू न केस करे सघंदा। अदा अदे मलार वाह जो सलाह ॾिनी आहे। पहिरियां इहो मलाखड़ो करे वठो, पोइ खटखटाए छा वॾा खे तकड़ा आयो, कुछ ॾींहं सब्र नथा करे सघो। कीअं सब्र कयूं अदा? जॾहिं इहे दिलबर वारा ज़मीन ते निकिरनि था, उन्हनि मथां नज़र पए थी न, असुल जान मथां ॼण गिवलियूं चढ़ी थियूं वञनि। दिल त चए थी पंहिंजो मांस पचूं या उनजो कच्चो मांस खाऊं। फिलहाल तूं पंहिंजो मांस पटींदो रहो, जॾहिं उन्हनि जो वारो आयो न त मां तोखे इशारो ॾेई छॾींदुसि, पोइ अॻियूं पोयूं कसरूं उन्हनि मां कटिजो ऐं पोइ मां तव्हां सां हथ वधाईंदुसि। ठीकु आहे अदा, कयूं था इहे 2-4 ॾींहं सब्र। राणी, तोखे ख़ुदा जो वास्तो आहे, तूं सदोरी जी शादीअ में को रुखनो न विझजांइ। ओसि ताईं तूं सब्र कजांइ, जेसि ताईं हिन भाॻनि जी शादी थी वञे। हिन ज़िंदगीअ में ॾाढा सूर ॾिठा आहिनि, वधीक हिनखे अज़ाब में न विझजांइ। मां तोखे हथ थी ॿधां। हीअ आज़ाब में आहे ऐं मां सॼी ज़िंदगी हिंदोरनि में गुज़ारी आहे, ईअं न? मञा थी त तूं मूंखां वधीक तकलीफ़ूं ॾिठियूं आहिनि, पर मां त तोखे तकलीफ़ुनि में नाहे विधो। छा इन में मुंहिंजो को ॾोहो आहे? मुंहिंजो कहिड़ो ॾोहो हो जो मूंखे घाणे में पीड़ियो वियो ऐं हर ज़ुल्म मूं मथां कया विया? उहो मल्हार जो ॾोहो हुयो, उहो एतिराफ़ करे चुको आहे। हाणे मल्हार सुधरी वियो आहे, तूं वरी ज़िद ते बीठी आहीं। मल्हार सुधरियो न आहे, पर अदा आलम खे मारे हू पंहिंजो इंतकाम पूरो करे वियो आहे। राणी, तूं एतबार कर, आलम खे अदा मल्हार नाहे मारियो। मां कसम खणी साबिती ॾेई सघां थी। मूंखे तव्हां ॿिन्ही जी साबितीअ जी का बि ज़रूरत न आहे ऐं न ई तव्हां मूंखे वधीक बेज़ार कयो। वञी पंहिंजो कमु कयो। जेकॾहिं हाणे तव्हां ॿिन्ही मां मूंखे कंहिं बेज़ार कयो न त मां वापसि पंहिंजे घर हली वेंदसि। ऐं हा, पोइ लख मिंथू बि कंदव न, पोइ बि मां तव्हां ॾे वापसि कोन ईंदसि। अमा छॾेसि, हीअ छोकिरी कोन सुधरंदी। जॾहिं वरी मल्हार पंहिंजा होश विञाए, पोइ हिन जो दिमाग़ ठिकाणे ते ईंदो। हा हा, पोइ देरि छा जी आहे? अचे मल्हार त लठ खणी ॾियोसि हथ में, मां त हाज़िर आहियां पादर खाइण लाइ। सॼी ज़िंदगी त पादरनि में गुज़री वई आहे, बाक़ी ये चंद ॾींहं उहे बि ॾुख सुख में गुज़री वेंदा। अम्मा, मूंखे हिन मां भउ थो थिए। हीअ ॾिसजांइ कुझु न कुझु ज़रूर कंदी। सदोरी, ॿियो त कुझु न कंदसि, बाक़ी हा, शादीअ वारे ॾींहुं मां हिननि पंहिंजे हथनि सां ई मल्हार खे ज़हर पीआरे मारे छॾींदसि। ऐं जेको मूं चयो आहे उहो त तव्हां ॿिन्ही खे करे ॾेखारींदसि। अदे वरियाम जी शादीअ में मां तोखे वॾो नची ॾेखारींदुसि। नचण त बाद जी ॻाल्हि आहे, पहिरियां दुआ कर त शादी थिए। सुल्तान वारा कुझु बि करे सघनि था। शादी त छुटी, पर वरतऊं न माण्हुनि जूं क़बरूं खोटींदा। खैर घुर मुआ, खैर घुर। जेकॾहिं इहा शादी न थी न त पंहिंजे घर जो गुज़र सफ़र केॾो थींदो? जेको ख़ुदा खे मंज़ूर हूंदो उहो ई थींदो। चवंदा आहिनि दुआ घुरण सां मुसीबत टरंदी आहे। छा तुंहिंजे वात में मुंग पियल छा? ये चप था सड़न जो दुआ घुरी। मां दुआ थो घुरां, तूं आमीन चओ, न त हिन मां फांसी वेंदासीं। अॼु सफ़ा कावड़ियल अथई, न त हीअ असली धिका ॾेई अॼु घर मां कढिजे। करण त तव्हां सां ईअं ई घुरिजे। अल्लाह खे मञो, हथ थी ॿधाव। इहो मथो नाणो मूंखे गई मगज़ में सूर आहे। अदे जेकॾहिं मथे में सूर अथई त पोइ मां तुंहिंजे लाइ चांहि ठाहियां। छॾ ड्राड़ियूं न हण। अदा खे घणा भेरा चयो अथव त पंहिंजी ज़ाल खे वठी हेॾां अचे, पर इहो मुंहिंजो चवण करे ई नथो। तव्हां चओसि, मन तव्हांजो चयो करे। वसाई गोराम वो मिट्टी जो गुॾो आहे,
जंहिंखां को बि कमु कोन थींदो कयो न त हे सॼो बोर बोर थी वेंदो। न अदा न, मां को मिट्टी जो गुॾो न आहियां। मतिलबु उहा ई चाल थो किना जेका तव्हां चई। हाणे जेकॾहिं तव्हां मूंखे मुंहिंजी मर्ज़ीअ ते छॾियो त चपटिन सां मां हिन अकबर खान खां पंहिंजो हिसो वठी ॾेखारियां। कंहिं रोकियो अथई? हा रोकियो कंहिं अथई? तूं पंहिंजी चाल खेॾी या पंहिंजे भेण जी चाल खेॾी या पाणारी रन जी चाल खेॾी? असांखे कमु करे ॾेखार बस। पोइ ये अदी बार बार मुंहिंजे मथां ज़ोर छो थी रखे? त वञी दुआ खे वठी अच। जॾहिं मूं चयो बि आहे त दुआ हिन 2 ॾींहंनि में अची हिते पहुचंदी त पोइ ज़ोर छो भरे थो? मञम त दुआ 2 ॾींहंनि में हिते अची पहुचंदी, पर कहिड़ियूं नोटनि जूं भरियूं खणी अची पुॼंदी? थी सघे थो त इहा छोरी दुआ पाण सां गॾु एॾो ब्रीफ केस पैसनि जो भरे अची हिते निकिरे संदसि लाॾो मुड़ुस जो असां वटां। जेकॾहिं दुआ 2 ॾींहंनि में हिते पहुती त अदा साईं सम्झिजो त पैसा बि हिते पहुता। जेकॾहिं न त पोइ मां ग़लति हुयसि। जेकॾहिं दुआ हिते न आई त पोइ सम्झिजो मां ग़लति ऐं तव्हां सही हुया। अदा ॻाल्हि सही या ग़लति जी नाहे, ॻाल्हि आहे पैसनि जी। तोखे तुंहिंजो हिसो मिलणु घुर्जे, असांखां वधीक त जाड़ो आहे। बसाई जीअं न जाड़ेपन जूं अखियूं पूरियूं हूं, हे तुआरो कुंदर भाव जेकॾहिं ईअं न पंहिंजूं अखियूं पूरे त मिल्कियत असुल हीअं मिले, देरी न लॻे। न अदा न, हाणे मूंखे तव्हां खां सलाह वठण जी ज़रूरत न आहे। मूं हिन दिमाग़ में सभु कुझु सोचे छॾियो आहे। अदा साईं मूंखे सिर्फ़ु 1 महीने जी मोहलत ॾियो। जेकॾहिं हिन 1 महीने में अकबर खान जी मिल्कियत मुंहिंजे हथ में न हुजे, पोइ जीअं दिलि ते वञे तीअं कयूं।